रिकॉर्डिंग अरे बबुआ कोहिनूर म्यूजिक स्टूडियो अरे काकी डाला घर में होता रे बहुरिया बना रोटिया रे दारू पी के आवे सैया मारे रहना धून रे बना दुनिया को ठफा देंगे दारू पी के आवे सैया मारे रहना धून रे कि मुआना बेड पे मार के कोइलो सुकून खून रे कि पियावा पलंग पे मार के कोइलो सुकून खून रे अब खाना लागे कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बकरी बाजार फोड़ देंगे माथा फोड़ देंगे तुम्हारा सब क्या मरदा पिया करा हमारी छिहतरा कोइले बघरवा में खेला रे मरदा पिया करा हमारी छिहतरा की पी के हो गइल पीला रे हम नाही जननी दुल्हा पापा दिए चून रे हम नाही जननी दुल्हा पापा दिए चून रे कि मुआना बेड पे मार के कोइलो सुकून खून रे कि पियावा पलंग पे मार के कोइलो सुकून खून रे रिकॉर्डिंग कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बकरी बाजार अभय मधुरेंद्र से फाटल बचोलिया भइल बा देह पूरा करिया हो अभय मधुरेंद्र से फाटल बचोलिया भइल बा देह पूरा करिया हो मिनटू मिसाइल दहिया कोइल बाट सुन रे मिनटू मिसाइल दहिया कोइल बाट सुन रे कि मुआना बेड पे मार के कोइलो सुकून खून रे कि पियावा पलंग पे मार के कोइलो सुकून खून रे दारू पी के आवे सैया मारे रहना धून रे कि मुआना बेड पे मार के कोइलो सुकून खून रे कि पियावा पलंग पे